आदिलपुर में ॻोठाणे पारां बासरन ऐं पुलिस जी ज़ाती ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो। मुबारका निज़ामुद्दीन महर इमामुद्दीन ऐं ॿियनि चयो त पबड़ बिरादरीअ जा बासर मोहम्मद इसाक वहाब ऐं ॿियनि जे चुर्च ते पुलिस ॻोठ ते चढ़ाई करे चादर ऐं चौदीवार जो तक़दुस पामाल कयो। हुन चयो त पुलिस औरतुनि ऐं ॿारनि ते तशदुद करे नौजवान मुबारक अली महर खे ज़बरदस्ती खंभे वई ऐं सामान बि खणी वई आहे। ॻोठाणे चयो त खेनि ख़दशो आहे त पुलिस नौजवान खे कूड़े किस्से में फासाए मारे न छॾे। अॻवाननि मुतालबो कयो त बासरनि ऐं पुलिस ख़िलाफ़ कार्रवाई करे साणु इंसाफ़ कयो वञे। जेको आहे त ज़ोरी घर में घिरी करे सोना ज़ेवर ऐं क़ीमती सामान 3 बकरियूं खणी अगवा करे विया आहिनि मुबारक अली खे। असांखे इहो ख़दशो आहे त कॾहिं जेको आहे हुनखे कूड़नि केसनि में अगवा करे माराए न छॾनि। महिरबानी करे जेको आहे असांखे आज़ादु करे ॾिनो वञे। DIG सखर खां SSP खां मुतालबो आहे त महिरबानी करे आज़ादु करे असांखे पंहिंजो छोकिरो ॾिनो वञे। अची करे पुलिस सां गॾु हमिलो करे मुंहिंजो छोकिरो अगवा कयो। ॿिया सिविल ड्रेस में अणसुञाणू अची ज़ोरी कई अथनि। ॿारनि बच्चनि में धक हयाऊं, मूंखे धक हयाऊं, कुंदा हयाऊं मूंखे पेट में पुठी में। ॿारनि बच्चनि खे लॻी विया। हाणे असां चोर चोर कईसीं त चोर चोर ते बि न मञियो। ज़ोरी गाॾी में विझी करे खणी असां वाह ते रड़ियूं कंदा वियासीं ॿार बच्चा। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।